हरिः ओम् कृष्णाय गोविन्दाय देवके नन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। जय जय श्री कृष्ण। आसन्तु पुणी आपण को चतुर्थ अध्याय ज्ञान कर्म योग ज्ञान कर्म संन्यास योग चतुर्थ अध्याय आपण माने शुणिबे। आमको अमूल्य मिश्र पंडित कालिया भाईना सी आमको शुणेबे। आमे शुणिबा सेमती सबु अध्याय भगवान कथा दिव्य कथा श्रीमद् भगवत गीता चतुर्थ अध्याय। ओं नमो भगवते वासुदेवाय। ओं नमो भगवते वासुदेवाय। ओं श्री परमात्मने नमः। अथ चतुर्थोऽध्याय ज्ञान कर्म संन्यास योग। श्री भगवानुवाच इमं विवस्वति योगं प्रक्तमानहमव्ययम् विवस्वनमान विप्राहमनरीक्षाकविब्रवीत् एवं परम्परा प्राप्तमिमं राजर्षयो विदो सकालीनेह महता योगनष्टः परन्तप सैवायं मयातिथ्य योगा प्रक्तः पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं ह्यतदूतम। अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथमेतदभिजानीयां त्वमादौ प्रोक्तवानिति। श्रीभगवानुवाच बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तन्यहं वेद सर्वाणि न त्वं वेद परन्तप। अजोऽपि सन्नपि आत्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम् धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे। जन्म कर्म च मे दिव्यमिमं यो वेति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति अर्जुन। वीतरागभयक्रोधा मन्मया ममुपस्थिताः बहवो ज्ञानतपसा पुता मद्भावमागताः ये च धामं प्रपद्यन्ते तंस्तथैव भजाम्यहम्। मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः परथ सर्वशः काङ्क्षन्तः कर्मणं सिद्धिं यजन्त इह देवताः। क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्मविभागशः तस्य कर्तारमपि मां विद्या कर्तारमव्ययम्। न मं कर्माणि लिम्बन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्नाशो बध्यते। एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतं। किं कर्म किमकर्मेति कवयप्यत्र मोहिताः तते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञन्त्वा वक्ष्यसे शुभात्। कर्मणह्यपि बोधव्यं बोधव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यं गहना गहना कर्मणो गतिः। कर्मण्या कर्मजा पश्चात् कर्मणि च कर्मजा सा बुद्धिमानमनुष्येषु सा युक्ता कृत्स्नकर्मकृत्। यस्य सर्वे समारम्भाः कामसङ्कल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहुः पण्डितं बुधाः। त्यक्त्वा कर्मफलासङ्गं नित्यतृप्तनिराश्रयः
कर्मण्याभिप्रवृतोऽपि नैव किञ्चित् करोति स निराशिरजदचिदात्मा त्यक्तसर्वपरिग्रहः शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम् यदृच्छालवसन्तुष्टो द्वन्द्वातीतविमच्छरः समासिद्धापसिद्धौ च कृत्वापि न निबध्यते गतसङ्गस्य मुक्तस्य ज्ञानावस्थितचेतसः यज्ञायाचरत कर्म समग्रं प्रविलीयते ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुत ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना दैवमेवापरे यज्ञं योगिनः पर्युपासति ब्रह्मज्ञापरे यज्ञं यज्ञनैवोपज्यूहति श्रोत्रादीनिन्द्रियाण्यन्यसंयमाग्नेषु ज्यूहति शब्दादीनि विषयानन्यगिन्द्रियाग्नेषु ज्यूहति सर्वाणीन्द्रियकर्माणि प्राणकर्माणि चापरि आत्मसंयमयोगग्नुज्यूहति ज्ञानदीपिते द्रव्ययज्ञास्तपयज्ञायोगयज्ञास्तथा परि स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च जतया संसितव्रताः अपानिज्यूहति प्राणं प्राणिपानं तथा परि प्राणपानगतिरुद्ध्वा प्राणायामपरायणाः अपरिनियताहाराः प्राणनप्राणेषु ज्यूहति सर्वप्यतियज्ञविदो यज्ञाखिपितकल्मषाः यज्ञशिष्टामृतो भुजन्ति ब्रह्म सनातनम् नायं लोकस्य यज्ञस्य कुतन्या कुरुषातमम् एवं बहुविधा यज्ञा विदधा ब्रह्मणो मुखे कर्मजानविधितान् सर्वं निबङ्ग्यन्त्वा विमुच्यसे श्रियानद्रव्यमयदयज्ञजज्ञानजज्ञः परन्तप सर्वं कर्मखिलं पार्थज्ञाने परिसमप्यते तद्विधिप्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदिक्षन्ति ते ज्ञानं ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः यजन्त्वा न पुनर्मोहमिवं जस्यसि पन्नव येन भूतन्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यथो मयि अपि चेदसि पापिभ्यः सर्वेभ्यः पापकृतमः सर्वं ज्ञानप्लवेनैव वृजिनं सन्तरिष्यसि यथैधंसि समेध्वग्निर्भस्मसात् कुरुते अर्जुन ज्ञानाग्नि सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा न हि ज्ञानेन शत्रुसं पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योगसंसिधः कालेनात्मनि विन्दति श्रद्धावन् ज्ञानं तत्परः सन्धतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परं सन्तिमचिरेणाधिगच्छति अज्ञश्चाश्रद्धधानश्च संशयात्मा विनश्यति नायं लोकस्ति नापारो न सुखं संशयात्मनः योगसंन्यस्तकर्माणं ज्ञानसंच्छिन्नसंशय आत्मबन्धं न कर्माणि निबध्नन्ति धनञ्जय तस्मादज्ञानसम्भूतं हृतस्थं ज्ञानसिनात्मनः चिदैनं संशयं योगमातिष्ठोतिष्ठ भारत ॐ तच्छदिति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे ज्ञानकर्मसंन्यासयोगनाम चतुर्थोऽध्यायः श्रीकृष्णार्पणमस्तु। राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे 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 गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे। जय श्री राधे जय श्री राधे। आपण माने शुणुथिले
ଚତୁର୍ଥ ଅଧ୍ୟାୟ ଆପଣମାନେ ଶୁଣୁଥିଲେ ସେଇ ପଣ୍ଡିତଙ୍କ ଠାରୁ। ଜ୍ଞାନ କର୍ମ ସନ୍ନ୍ୟାସ ଯୋଗ ଚତୁର୍ଥ ଅଧ୍ୟାୟ। କର୍ମଣ୍ୟ ହି ବି ବୋଧବ୍ୟଂ ଚ ବିକର୍ମଣଃ ଅକର୍ମଣଶ୍ଚ ବୋଧବ୍ୟଂ ଗହନା କର୍ମଣ ଗତି। ହେ ଅର୍ଜୁନ, ହେ ପାର୍ଥ, କର୍ମ କ'ଣ ବୁଝୁ। ଭଲ କର୍ମ କଲେ ଭଲ ଫଳ, ଖରାପ କର୍ମ କଲେ ଖରାପ ଫଳ। କର୍ମଣ୍ୟ ହି ବି ବୋଧବ୍ୟଂ ଚ ବିକର୍ମଣଃ। ବିକର୍ମ କର୍ମଟାକୁ ମଧ୍ୟ ବୁଝୁ। ବିକର୍ମ କର୍ମ କହିଲେ ଯେଉଁଟା ନିଷିଦ୍ଧ କର୍ମ, ଯେଉଁ କର୍ମ କରିବା ଉଚିତ ନୁହଁ। ତାପରେ କହିଲେ ଅକର୍ମଣଶ୍ଚ ବୋଧବ୍ୟଂ। ଅକର୍ମ କର୍ମକୁ ମଧ୍ୟ ଭଲ ଭାବରେ ବୁଝୁ। ଅକର୍ମ କର୍ମର ଆଜ୍ଞା କିଛି ପାର୍ଥିବ ଫଳ ନାହିଁ। ମୋର ଗୁଡ଼େ ଟଙ୍କା ପଇସା ହେଇଯିବ, ଗାଡ଼ି ଘୋଡ଼ା ହେଇଯିବ, ପୁଅ ବଡ଼ ଅଫିସର ହେଇଯିବ, ଏମିତି କିଛି ହେବ ନାହିଁ। ଅକର୍ମ କର୍ମ କହିଲେ ନିଷ୍କାମ କର୍ମ, ଯେଉଁ କର୍ମର ଏକମାତ୍ର ଫଳ ହେଉଛି ମୋକ୍ଷ, ଭଗବାନଙ୍କ ଚରଣାର ବିନ୍ଦୁରେ ଲୀନ ହୋଇଯିବା, ଆଉ ଏ ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ଚକ୍ରରେ ପଡ଼ିବ ନାହିଁ। କହିଲେ ଅକର୍ମଣଶ୍ଚ ବୋଧବ୍ୟଂ ଗହନା କର୍ମଣ ଗତି। ଏ କର୍ମର ଗତି ବଡ଼ ଗହନ। କାରଣ ଜ୍ଞାନୀ ବିଦ୍ୱାନ ପଣ୍ଡିତମାନେ ମଧ୍ୟ ବେଳେବେଳେ ଶଙ୍କାରେ ପଡ଼ିଯାଇଛନ୍ତି। ଏ ବାବୁଙ୍କୁ ଏ କଥା କହିଦେଲେ ତାଙ୍କ ମନକୁ କଷ୍ଟ ହେଲା କି, ତାଙ୍କ ଆତ୍ମାକୁ ବାଧିଲା କି, ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ପଡ଼ିଯାଆନ୍ତି। ଆପଣମାନେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ସମସ୍ତେ ଶୁଣୁଥିଲେ ଭଗବାନଙ୍କର ଦିବ୍ୟ କଥା। ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବତ ଗୀତା ଚତୁର୍ଥ ଅଧ୍ୟାୟ ଜ୍ଞାନ କର୍ମ ସନ୍ନ୍ୟାସ ଯୋଗ। ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଭଗବାନଙ୍କର କୃପା ମିଳୁ, କୃପା ଲାଭ ହଉ। ଯେଉଁମାନେ ଶୁଣୁଛନ୍ତି ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଭଗବାନ ସମସ୍ତଙ୍କୁ କୃପା ଦୃଷ୍ଟିରେ ଚାହିଁଥାନ୍ତୁ। ବୋଲ ଆନନ୍ଦ ଏକବାର, ହରି ବୋଲ ହରି ବୋଲ। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ।